नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन धरती म एक बार फिर से हमर चैनल म प्रेजेंट हे और जेला आप मन देखत हव, लगातार अपडेट हमन देते जात हन। बहुत बहुत स्वागत हे बबा हमर चैनल में गा। हाँ, धन्यवाद हे बाबू। कैसे हस गा? बढ़िया हूँ। एकदम टनाटन दिखत हस। टनाटन दिखत हूँ गा। तोर वीडियो मन तो खूब वायरल होत हे अभी। हाँ, होवत तो हे भाई, बतावत हे सब संगवारी मन देखथे ते मन, जनता मन बताथे ना। जे प्रॉब्लम होए रहिस हे पैसा ला लेके, आप मन ला मिले रहिस हे कि नहीं मिले रहिस हे, ओहा मिल गे अब? हाँ, हाँ, मिल गे गा। 15,100 दिन हे। 15,100? हाँ। अच्छा, प्रोड्यूसर तरफ से कतेक पैसा आइस हे? वहाँ 5,100 दिस ओहा। ये राज वर्मा हा। और धनेश 10,000 दिस गा। ऐसे? हाँ। मेहनताना मिल गया अब। हाँ, अब मेहनताना कहा चाहिए, इनामी कहा ते कहीं कहा चुही है, अब का है। अच्छा, लेकिन अभी आप मन ला वीडियो मन म नहीं देखत हन गा? हाँ, नहीं जाता हूँ अभी गा, बलाइच नहीं मोला। ऐसे? अब महूँ नहीं जाता हूँ। तो बलाही जाबे धन नहीं? अब बलाही तो अब देखबो गा, अब जैसे भी है, लेगे लाही तो जाबो, पैसा दिही तो जाबो गा। अब काबर भुक्तभोगी हो गया रे भैया। अच्छा। जरूरी है। अउ पिक्चर विक्चर में काम आए हे धनेश के आराधना के बाद? पिक्चर में तो अभी काम नहीं आए हे गा, अब बना बना के रखे, हो सकथे वही डाल दिही। अभी जैसे बाहरी डायरेक्टर प्रोड्यूसर मन फोन वगैरह करे हे धन नहीं? नहीं करे, नहीं करे, अभी नहीं करे। अभी नहीं करे। हाँ, नहीं करे गा। अच्छा, तो आगे के रणनीति का है बबा तोर? अब आगे के राजनीति कोई गा, बाहिर चल देबो। फुर्सत रहिबो तो शरीर ठीक रही तो। अब नहीं आए, कहाँ जाबो गा? अपन घर द्वार में देख मुठा खात पड़े हैं। अच्छा, अब पेमेंट बर कब से बोले रहो आप मन, तब जाके अब मिलिस हे? पेमेंट बर मैं बोलेच नहीं रहेंव गा। अच्छा। अब ये मीडिया वाला मन ही नहीं है। पूछिस कतका मिलिस बबा? तो मोला तो मिले नहीं गा, एको पैसा नहीं मिले भाई, ऐसे कहेंव गा, नहीं मिले तेला नहीं मिले कहेंव। हाँ। अब पूरा मिल गए हे कदे? अब पूरा का, अब जो भी मिलिस मिल गए हे। कम थोड़ी ना हे गा। अब देख बाबू, आजकल के समय में तो कमे छिरित हे। काम करें तेन हिसाब में कमे हे, लेकिन जो भी है ठीक है। जी। हाँ। त मिलबो गा अब तोर करा फिर से नवा कॉन्सेप्ट के साथ। हाँ बाबू, बढ़िया है ना। हाँ। आओ, कभी भी आओ। हाँ। कब बुलाबे त? आना तिहार के दिन जी, होरी फाग नाचबो। अच्छा, नाती अउ बबा नाचबो? हाँ, सब्बो झन नाचबो ना। ते का चिंता करत ह? ठीक। हाँ, हाँ। तो ये रहिस हे गोठ बात संगवारी हो, बबा ला फाइनली पैसा मिल चुके हे, लेकिन सोशल मीडिया म ये सब बात ह वायरल होथे तो कहीं ना कहीं छवि ह थोड़ा से खराब होथे। और डायरेक्टर, प्रोड्यूसर, कलाकार मन से मोर निवेदन हे हाथ जोड़ के, आप मन अगर कोई भी आर्टिस्ट या कोई भी कलाकार ला लेथव त ओकर मेहनताना ला पहली आप मन फाइनल कर दे करव, काबर कि कैमरा के पीछे जो मेहनत हे हर कोई नहीं देखय, बाकी ह दूध भात हे। सपोर्ट करो या इंतजार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।